જેમ જેમ લોકસભા ચૂંટણી નજીક આવી રહી છે તેમ તેમ દેશભરમાં અલગ અલગ પક્ષો તરફથી રાજનીતિના અલગ અલગ દાવપેજ સામે આવી રહ્યા છે ત્યારે ગુજરાતના રાજકારણમાં મૃત્યુપ્રાય બનેલા કોંગ્રેસ અને સુષુપ્ત અવસ્થામાં રહેલી આમ આદમી પાર્ટીના ગઠબંધનની જાહેરાત થતાં કોંગ્રેસના કહેવાતા કાગળ પરના નેતા ફૈઝલ પટેલ વિરોધ કરવા બજારમાં દેખાઈ રહ્યા છે અહેમદ પટેલના પુત્ર ફૈઝલ પટેલ થોડા દિવસ અગાઉ જ ચૂંટણી લડવાના સાથે દેખાવા લાગ્યા છે અને પોતે દિગ્ગજ નેતા હોય તેઓ મુમતાજ પટેલ છેલ્લા બે વર્ષથી ચૂંટણી લડવાની તૈયારીઓ કરવાના ભાગરૂપે ભરૂચ કી બેટીના નામે કેમ્પેન કરીને ભરૂચના ગામડે ગામડે જઈ રહ્યા છે કેટલાક કોંગ્રેસના એવા નેતાઓ જે અહેમદભાઈ પટેલના નજીકના હતા તેઓ મુમતાઝ પટેલની મદદ પણ કરી રહ્યા છે ત્યારે જ અહેમદભાઈ પટેલના પુત્ર ફૈઝલ પટેલે આજે કહ્યું હતું કે ભાજપને મજબૂત ટક્કર આપવા માટે વિપક્ષી પાર્ટીઓ વચ્ચે ગઠબંધન થાય તે આવકાર્ય છે ગુજરાતમાં આપ અને કોંગ્રેસ વચ્ચે ગઠબંધન થાય તેને લઈ દિલ્હીમાં મનોમંથન ચાલી રહ્યું છે ત્યારે મેં કોંગ્રેસ હાઈકમાન્ડનું ધ્યાન દોર્યું હતું કે ભરૂચ બેઠક પર કોંગ્રેસની જીતની શક્યતા વધુ છે જો ગઠબંધન થાય તો ભરૂચ બેઠક કોંગ્રેસને મળવી જોઈએ ફૈઝલ પટેલે સોશિયલ મીડિયા પ્લેટફોર્મ એક્સ પર લખ્યું છે કે जो भरूच बैठक पर आपना उम्मीदवार आशे तो हूँ समर्थन नहीं करूँ आज हम सब भरूच डिस्ट्रिक्ट कांग्रेस के सब ऑर्गेनाइजेशन में परिमल राजेंद्र सिंह राणा जी के साथ हम यहाँ बैठे हैं बाकी सभी कार्यकर्ताएं आए हैं और आज ये जरूरी दिन है क्योंकि मेरी जो टच हाई कमांड से भी आज हुई है और मैं उनसे विनती करके आया हूँ कि कि कोई गठबंधन है जो अलायंस जो है आम आदमी पार्टी और कांग्रेस की बहुत ज़रूरी है डेमोक्रेसी डेमोक्रेसी के लिए ये मैं मानता हूँ बीजेपी को हराने के लिए ये गठबंधन बहुत ज़रूरी है लेकिन मेरा ये भी मानना है जो मैंने हाईकमान को ऑलरेडी बोला और अभी भी बात चल रही है कि विनेबिलिटी कांग्रेस पार्टी के लिए ज़्यादा है भरूच डिस्ट्रिक्ट से आम आदमी पार्टी एक अच्छी पार्टी है मजबूत पार्टी है लेकिन अगर ये गठबंधन हो और डेमोक्रेसी जैसे चलती है विनेबलिटी की बात होनी चाहिए कि सीट कौन जीतेगी इस अलायंस के हिसाब से और अगर अलायंस में जो विनेबल्स पार्टी है कांग्रेस पार्टी है और मैं यही मानता हूं कि गठबंधन अगर हो अलायंस हो दिल्ली में आप लोग सब जानते हैं आज अभी मीटिंग्स चल रही हैं और डिसीजन लेना लिया जाएगा बहुत जल्द बहुत बहुत जल्दी लिया जाएगा आज लिया जाएगा या कल तक लिया जाएगा और मैं मैं विनती करता हूँ जो मेरी बात ऑलरेडी हो रही है लेकिन मैं विनती करता चाहता हूँ हमारे हाईकमान को राहुल गांधी जी से मिसेस सोनिया गांधी जी से खरगे जी से वेणुगोपाल जी से हमारे मुकुल वासनिक जी से शक्ति भाई से उषा नायडू जी से कि इस गठबंधन में कांग्रेस पार्टी को भरूच डिस्ट्रिक्ट से लड़ना तैयार जाए। गारे गारे तो उम्मीदवार कौन होना चाहिए अगर कांग्रेस तो सीट मिल रही है इलेक्शन के लिए तो कौन उम्मीदवार देखिए ये तो, तो हाँ, हाँ, हाँ कमांड डिसाइड करेगी जो जब सबसे जरूरी है और सबसे बेटर जो कैंडिडेट है वो हाई कमांड डिसाइड करेगी और हम जो भी हाई कमांड बोलती है वो हम उस पर उस, उसी पे जाएंगे और अगर सीट कांग्रेस को नहीं मिल आपको दे जाती है तो फिर कांग्रेस का क्या स्टैंड रहेगा? हम बिल्कुल अलायंस को जिताने की कोशिश करेंगे और जैसे भी करके सपोर्ट करके हम आगे बढ़ेंगे